निभाइबा का और केकरा से कहे अहो फलाना वा से मरवा कहेंगे बा ज्यादा नहीं कहे कि गरियावे के बा लेकिन लिमिट में। तो उत्कर्ष मामा जी हम नहीं कहता रहा के मामा तू हमार मामा ना लगबो बबुआ कहता कहेंगे भाई है कि कमरे के नीचे पहिर के आँखों में ली साड़ी हो अब बबुआ के सब मौसी अच्छा टल छिनारी लेकिन बबुआ के नहीं कहे के बा कि कमर के नीचे पहिर के घूमेली साड़ी कमर के नीचे पहिर के घूमेली साड़ी। और गोलू जी थोड़ा सा धीरे रखो। उत्कर्ष के सब बहिनिया छाटल छिनारी अपना दीदिया के ससुराली आई तो हमारा रउआ से हम एकदम डेरात नहीं गए ठीक बा रउआ हंसते ताकि चाहे हंसते ताकि ठीक कि और यही में कहेंगे बा कि कमर के नीचे पहिर के घूमेली साड़ी और बहिन के छोड़ के कहेंगे बा उत्कर्ष के सब बुआ छाटल छिनारी अनुपमा दीदी सुनिए मोबाइल मत चलाइए हमारो टाइम रहे मोबाइल चला गई हम ना मोबाइल चलावत रहिए तो कहेंगे बस सुनिए तुम तो धोखेबाज हो भूल जाते हो धोखेबाज हो वादा करके भूल जाते हो धोखेबाज वाला गाना उनके पर शूट करत रहे और यही में गोलू जी आवे के बाद कि तुम तो धोखेबाज हो वादा करके भूल जाते हो धोखेबाज हो वादा करके भूल जाते हो रोज रोज तुम दुल्हन ऐसे करोगे बड़ा एगो वायरल रहे हमारे गाड़ी गीत और लोग हमरा के गरिए गावे के बुलावेला हम सोहर गाई बियाह के गीत गाई इतना मतलब रहेला मंच पर चढ़ते लोग डिमांड करला कि गाड़ी गाओ। मयंक जी हम देखत नहीं रहुआ की नींद आवता लेकिन तनी ऐसा कष्ट करे के पड़ी
क्या कि सब एजा अपने बा और कहे के बा बबुआ के मामा ही खातिर कि एकदम गरिया दी उत्कर्ष जी के जय देवुंगा के बगल दे चोनू मामा के गरिया दे के है चोनू मामा मुझे बिछावा बा चोनू मामा की चोनहर मामा चोनहरो मामा ना कह जाला बक चोनहर मामा कह जाला कहाँ बानी अच्छा बाक वहाँ के सीधवा आदमी बानी काहे रोग सब गाड़ी सुनवावत हैं जे टेढ़ बा उन लोग के सुनवावल जरूरी बा गोलू भैया ने मनो के चला ना वो गाड़ी सुन तो चौकिया बाजार के मालिक बोले तो मालिक के गाड़ी देबे जे मामा के गाड़ी देबे के बात तो मालिकारे के गाड़ी देबे नहीं जाऊ कर जी के गाड़ी आवे के भाई मामा केहू होके काहे कि ई जवन दुख देले बड़े अगला बार से तो नामो ना लिए हमार कि हेमा पाड़े के बुलावे के बाकी नहीं खाली कहे ना भाई मंच पर बेइज्जत कर देबे लेकिन कहे के बा कि लाल मरे चाहिए आहाला हल के पिसा और उत्कर्ष जी सुनी ध्यान से उत्कर्ष के पीछावे छपाई मर जाए हाला हल के क्या नाम है चोनहर मामा मंच पर आगे बताइए चुटुलू मामा कौन नाम है दादा ऐ के नाम धइले रहे सोनारामा शंकर नाम है भयंकर बहुत उत्कर्ष जी ई रौरे खाती हां नमस्कार हवा ही तैनी भइबो का बस बस परेशान एक ही लाइन गाना लिखाइले बा अभी भी लिखाइले ना ना रुक हम कहत नहीं कि हित हवा ही तैनी भइबो का निभइबो का और केकरा से कहे आहू फलाना वा से मरवई का कहेंगे बा ज्यादा नहीं कहे के गरियावे के बा लेकिन लिमिट में तो उत्कर्ष मामा जी हम नहीं कहता रहा मामा तू हमार मामा ना लगबो बबुआ कहता